वेता तू विश्वासी गुण खोलून तुझ्या ओची दोराची दोन म्हाका वाटाकून देवाची वेदी सूर्या वेता तुझ्या काय सोदोस म्हाका दितोल्या देवाची विश्वास करून हांव वेता देवाची हांव वेता बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे सर्वेस्वर तुमचे सवे आसूं कितेच्या बरी भावना या दिसाला दिवासताना खेरीत भाशेन देवान आमकां विचून काडल्या देवाची विचोली कोर्सा कशी देवाचे राज विस्तारू वरेपणाची मुनशा मिसा मोगाची मुनशा मिसा कुरपानी बोड या मिसाच्या बलिदानात मागया आणि हे पवित्रतेत फाद परिवार घेवचे खातीर आमची पात्रां ओळखून घेवया सोर बलिदान देवा आणि तुमकां बाप सगळ्यांक चालून सांगता मनान चिंतून मनान चालून वाईट करून बरें करून हांवें जायती प्रार्थना केल्या हो म्हजो व्हड अपराध या पासवाक बायलेचो संसार सगळ्यांका आनी भोगता आनी तुमकां भाव पडिलो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनोदी करून मागता सोर बलिदान देव आमची करून आमची पात्रां मुचून आमकां सस्माच्या जिविताक पावोवंक आमेन आमची मागणी बापाक या मिसाच्या बलिदानात उभारया सर्वेस्पराक पडलेलो संसार तुझ्या पुताच्या खालतेपणा वरवीं तुवें उबारलो तुझ्या भावार्थ्यांक संतोशान भोग अशे पातकाच्या गुरापणांत तुवें सगळगरी शास्त्राचें सुख भोगूंक पावो आमच्या सोम्याच्या पुता क्रिस्ता वरवीं तो देव तुजे सोमे पवित्र आत्म्याच्या एकवटान चियतानी रासो चलयता सस्नाच्या सस्नाक आमेन ओजियस प्रवादच्या पुस्तका वेळे वाचो सोर्बेस्पोर अशें उलयता इस्रायलच्या पावलोलो एक तोपतोपीत जातली आनी ती खूब फळां दिताली जितली अदीक तिची फळां वाडटाली तितले अदीक इस्रायल वेदी बांदतालो जितलो अदीक ताचो दिलेस जातालो तितले अदीक इस्रायल पवित्र फातोर वेतोन दवरतालो दोशी ओडूंक जाता कसले काळीज तांचे देखून आतां तांणी हाचे फारीकपण दिवचे पडटले सोर्बेस्पोर तांच्यो वेदी मोडटलो आनी तांचे पवित्र फादराचे विसर्जन करतलो तेन्ना ती म्हणटली आमकां राजा ना कित्याक सोर्बेस्पोराची भिरांत आमी दवरूंक ना पूण राजाचे आमचे पासत कितें करूंक जाता सामारेक आपली मजुरी मेळ्ळी ताचो राजा उदकाचेर उफेंतलो फेण्या सारको मुर्ती पुजाच्या दोंगराचेर विसर्जन जातले तेच ते इस्रायलाचे पातळ तांच्या वेदीचे काटे खुंटे किल्लतले
जेन्ना पर्वताक ती म्हणटली आमकां लिपयात आनी दोंगरार आमचेर पडटा, ताका प्रामाणीकपण भोगता आनी भोलेपणाचें पीक काडटा. तुमची पाड जाल्ली जमीन कामियास करात. हो वेळ सर्वेस्पराक सोडून ओंपपाचो वेळ आनी मागीर तो तुमचेर दारुणाचो पावस घालतलो. सर्वेस्पराचे उतर आमचो जबाब जावनी सर्वेस्पराचे मुखामळ दीस रात सोदीत रावात. परतून एकदा म्हणया, सर्वेस्पराचे मुखामळ दीस रात सोदीत रावात. ताका तुमी गितां गायात, किन्नरांची ताची स्तुती करात. ताच्या ओचोऱ्याची सगळे कडेन किती गायात. ताच्या पवित्र नांवाक अभिमान भोगात. सर्वेस्पराक सोदात. ही काळजां संतोषपरीत जावं. जबाब सर्वेस्पराचे मुखामळ दीस रात सोदीत रावात. सर्वेस्पराचेर आनी ताचे कोटेचेर तुमचे मन दवरात. दीस रात ताच्या मुखामळ सोदीत रावात. ताणें केल्ल्या ओचोऱ्यो रिजविताचो ताच्या तोंडांतल्यान निवाळ्याचो उगडास करात. जबाब सर्वेस्पराचे मुखामळ दीस रात सोदीत रावात. ताच्या जात्रा अब्रामाच्या पुताक द्वारो. ताणें विचून काडलेल्या जाकोबाच्या भुरग्यानो. तोच सर्वेस्पर आमचो देव. शेकांचे पिदुमेचेर ताची भुरगीं चलतात. जबाब सर्वेस्पराचे मुखामळ दीस रात सोदीत रावात. उद्गाराक सगळीं उबी रावया. देवाचे राज लागीं पावला. जिवीत बोदलात आनी शुभ वर्तमान मानून घेयात. सर्वेस्पर तुमचे सभे आसूं. तुमच्या आपल्या सगळ्यासून माथ्यो परमणे शुभ वर्तमान. तुका आसूया. आपल्या 12 शिसाक आपोवन हाडून चेसून ताका मेळेवत्म्याचो अधिकार दिलो आनी मेळेवत्मे काडून आनी सगळ्या जिन्साचो पिडारोग बरो करून ताका पदवी दिली. 12 दोरदूतांची नांवां ही. पयलो पेद्र म्हणटा तो सिमाव आनी ताचो भाव आंद्रे. जबेदाचो पूत जाकोब आनी ताचो भाव जोआव. फिलीप आनी बार्तोलोमेव. तोमास आनी 2 वंशधार माथ्यू. आल्फेचो पूत जाकोब आनी तादेव. तुर्केमोन सिमाव आनी ताचो घात घेतलो जुदास इस्कारियोत. ह्या 12 जाणांक जेजून असो उपदेश दिवन धाडले. कोण बावाटाच्या गांवांनी वचून नाकात आनी समरेकराची नोकरां भितर सरू नाकात. पूण उदीक करून इस्रायलाच्या कोरोनाच्या सांडोल्या मेंढरासाशी वचात आनी वचून सोगीचे राज लागीं पावला अशें परतोड करात. सुमयाचे शुभ वर्तमान. तुका क्रिस्ता. प्रितीच्या भयणी भावांनो, जेन्ना आमी कसल्याय इंटरव्यूआक वेतात जाल्यार नोकरी जावं मेळपाक लागून इंटरव्यू येता तेन्ना आमी बेस बरे तयारी करता. जावं म्हणीक आमची सीवी बरे भाशेन बरयता, जावं म्हणीक सगळे डॉक्युमेंट्स तयार करता आनी बरे न्हेसून आमी इंटरव्यूआक वता. इंटरव्यू घेतलो कोणाक म्हणून वेंचून काडटा काय? इंटरव्यू घेतलो जो कोण बरो शिकला, बरो हुशार आसा, जाणें बरे मानान आनी रेस्पेदान उलयता, एक्सपिरियन्स आसा, ताका चूज करता.
जो कोण दुसऱ्यावर ओदी उत्तम आसा ताका विचून काडटा आनी ताका नोकरेक लायता. पूण आयच्या शेवट मनान वेगळेच पळयता. जेजून कोणाक विचून काडले काय? व्हडले जाणारांक ना, एक्सपिरियन्स असलेल्यांक, अनुभव असलेल्यांक ना, चालत्या साद्या मनशाक, खारवी, 2 वचूदार, नेणार, जे कोण ताचो घात घेतलो, जे कोण ताका विकतले, नेगार घेतले, असल्या साद्या चालत्या मनशांक ताणें विचून काडले. कित्याक? आपणाचे राज बांदून घालून, म्हणजे देवाचे राज बांदून घालून. प्रितीच्या बडी भावनो, आयच्या पयल्या वाचपान मारीत जाल्यार ओसियस प्रौढ इस्रायल पोरसा जी देवान विचून काडिल्ली पोरसा शिटकायता. कित्याक नॉर्दर्न इस्रायल असले पयली जायते गिरेस्तकाय बुडलेली, जायती पोरबी ताचे भितर आयकलेली. खऱ्या देवाक सोडून कुट्ट्या देवाची पुजा करताली आनी कुट्ट्या देवाक भोसताली, ताका आल्तार बांदताली. हे ओसियस प्रौढ पळयता, ताच्या तोंडार ताका सांगता, ताका म्हणटा पड्यात म्हणजे भातक सोडात आनी देवाक शिपोरतून या. देव तुमकां सांगपाचो ना, बरो देव तो तुमचेशी येतलो, तुमी ताका सोदात. खऱ्या देवाक सोडून ओसियस प्रौढ मागता जाल्यार एके भाशेन त्या देवाचे राज बांदून इस्रायल म्हणजे उलो करता. आनी हेच देवाचे राज बांदपाक नव्या पोरांक जेजू चालत्या साद्या मनशाक विचून काडटा. प्रितीच्या बडी भावनो, 2000 उदीकूच शक्य जाले. हेच राज सदां दिसपट्टी, वर्सान वर्स, दिसान दीस बांदीत आसा. आनी हेच राज बांदतना देवाचे कृपेन जायती इस्कॉलां, जायती हॉस्पिटलां, जायती जाणट्याची घरां, जायती अनाथ भुरग्यांक घरां, जायती कोण नासतल्यांक घरां, परदेसांक घरां पयलीं सुबेन बांदीत आयले. आनी ह्या घरा वरवीं जायते जाण बरेपण अणभवतात. कोणाचें बरेपण गाय? क्रिस्ताचें बरेपण अणभवतात. कोणा वरवीं गाय? जी मनशां हांगासर वावर करतात ती, जावं मिशनांत पाद्री माद्री, जावं लोकिकां, हाचे वरवीं देवाचे राज विस्तारीत आसा. शेतकऱ्यांनी कितलेच भाग्यवंत मनशांनी क्रिस्ताक तिगो आयजली. आधुनीक काळात आमचे भाग्यवंत पिझा कलकत्ताचे, भाग्यवंत ऑस्कर वेरो, आताच्या काळाचो भाग्यवंत गाल्वा आतोतीस. देवाचे राज विस्तारून सादेपणान साध्या पोरण्या वरवीं हीत सांबाळून ती वागून. आताच्या काळात हेच राज बांदपाचें काम म्हजें आनी तुजें. आनी हे बांदपाचें काम जायतीं बरीं मनाची मनशां फुडें व्हरतात. कशे भाशेन गाय? ल्हान ल्हान पोरण्या वरवीं. जेन्ना आमी मोगाची कोणी दुसऱ्या सवय करता तेन्ना आमी देवाचें राज बांदता. जेन्ना आमी दुसऱ्याक एक बरें उतर दिता तेन्ना आमी देवाचें राज बांदता. जेन्ना आमी दुसऱ्याक आदार करता, दुसऱ्याक बक्षिता, दुसऱ्या पासून मागणें करता तेन्ना आमी देवाचें राज बांदीत आसा. वस्तू बऱ्यो कमी करून देवाचें राज आमी बांदून हाडून कुरपाली गोड ह्या मिसाच्या बलिदानांत मागुया. आमीन. Oh, God, Papa, yes.
Mucho berikan, mucho तुमचं बलिदान सर्वपदिरात्या पापमान दसरे श्रावण मागात तुझ्या हातातले बलिदान आपल्या मनातही होईल आमच्या नक्की सेवेच्या देवा सुरेश्वर मानून घेऊ. सुरेश्वरा तुझ्या नावाच्या माना आम्ही भेटायला ती बोली आमका निकोल करू आणि दिवसां दिवस सोरीचे जीवित आम्ही पाहू दिसता आमच्या समयावर बी आमेन. सुरेश्वर तुमचे सौम्य असो तुमच्या आपल्या सगळ्यास तुमची काम संभार आणि सर्वेस परागाय पाता सुरेश्वरा आमच्या देवा दिन वाचूया वर्षाने करू पाहो. सुरेश्वरा पवित्र बापा सर्वपदिदार आणि शासनाच्या देवा सोर करेली सोताय आम्ही तुका दिन वाचून पाहो ओ काही न विधीच आणि आमच्या फायद्याचो विधीन तुझे मुच्छा प्रोत्साह विधीन तका शिक्षा दिली पण ख्रिस्त आमच्या समयावरील दोन तका सगळं त्याचे उद्देशी घेऊन आणि समीचं स्वर्ग करपार तुझी तर महिमा वाकांता त्याचे सगळी आमचे ताले मिळून आनंदान आम्ही तुझी स्तुती करता सुरेश्वरा खरंच तू पवित्र सगळ्या पवित्रपणाची सो ते गुंतवापुरी तुझ्या पवित्र आत्म्यात धाडून ही दाना पवित्र कोर म्हणून मी मागता सांगती आमका आमच्या समयाची सुखिस्ताची कूड आम्ही बघतो कोस्मरण ससून का कोशेन पराधीन झाला त्यांना काढे म्हणून घेतलो तुका दिन वाचून तो म्हणलो तो आपल्या शिसांग दिलो म्हणून हो तुम्ही समेस घ्या आणि करा ही माझी कूड तुमचे बसोन समोर तुमची तेच परिचय जातोच आणि गावच तुका दिन वाचून ती आपल्या शिसांग दिली म्हणून तुम्ही समेस घ्या अनाथ घ्या ही मोठ्या रक्ताची कावच नवी आणि शासनिक पदाराचे नियरवर पात्ताच्या बक्षडकांच्या तुमचे पासत आणि साबरा पासत ते वाढवत करे हे मोठ्या उघडसा पदार What jogot Sumia, Luce morona mi somorona, Ani tu porot Jesu, Luce puno जीवन पण porgota. देखून संस्कारा सुमियाच्या मनाच्या आणि पुनर्जीवनपणाच्या उघडासा आम्ही तुका जीविताचो आणि सगळ्यांची कावच करीता तुझे मुखार योग आणि सेवा करून आमका पाव केले देखून आम्ही तुका दिन वाचता क्रिस्ताची कुडी कधी रोखता वाटो घेतोले आमका पवित्र आत्म्यावर एकटाय कोण म्हणून आम्ही कालती काय मागता स्वरेश्वरा की तुम्हीचे विस्तारलेचे पोईचे उघडासतो असे नियमच्या भाग्यवन बापा आणि फिलिपियनी सिमिया आमच्या गोळी बापा आणि सगळे सहजकाने घेतल्या बरोबर तिका पीक मोगान सुकून कर तसेच पुनर्जीवनपणाच्या परवाच्या नंतरून गेल्या तर सगळ्या आमच्या भाव आणि चौकडास कर आणि तिचे काकुती नंतरलेल्या समेस्ता
तुझ्या मुखमळाचो प्रकाश पडोवंक पावो. आम्हा समेस्ताची काकूट कर म्हणून मी मागता. अशे भाग्यवंतांक वर मारी देवाची माहीत सांगती. भाग्यवंत तुझे तिचो पती, भाग्यवंत दोता, भाग्यवंत तुझे वास आणि स्वर्ग आणि तू मानवल्यान ते सगळ्या संत भक्तां बरोबर शासनाच्या जिवितान आमकां वांटली आणि ताचे सनातन तुका वाखाणून आणि महिमा गावून आमकां पाव कर. जेजू क्रिस्ता तुझ्या पुत्रावरवी ताचे वरवी आणि ताचे सगळता आणि ताचे तन पवित्रत्वाचे एकवटान देवा स्वर पद्दार बापा स्वर मान आणि महिमा तुका शासनाच्या शासनाक. आमेन. आमच्या समुद्राची आज्ञा मनात धरून ताणे शिकवलेले प्रार्थना घेऊन म्हणूया. आमचे बापा स्वर्गीय, तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज येवं, तुझी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो निराश आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता. तुजी आमची पातकां मुगोस आनी आमकां दायनीन पडोवन दिवं नाका, पूण वायटांतली आमकां निवार. स्वरेश्वरा स्वर वैराग्य आमकां निवार. दयापुरीच्या जिवितांत संस्था आमकां दी. स्वामीच्या सुखाक आनी आमच्या सुदोरदारा जेजू क्रिस्ताच्या येण्याक भरवशान प्रेतल्या आमकां तिचे उदार बाबतींत चड पातांतली सुटोय आनी चड आदारांतली वाटाय. कित्याक स्वर्गीय पवित्र आनी महिमा तुजी शासनाच्या शासना. सोमिया जेजू क्रिस्ता तुमच्या दोत्ता म्हणले तुमकां शांती दवरता, म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचे न्हय म्हणजे पळयत सगळ्याच्या पाताचे दिसता आनी तुजे अशें बनवण्याची शांती दी आनी तूं सगळे कोटाक सांबाळ. तुजो जियेता निराश वचयता शासनाच्या शासनाक. आमेन. सोम्याची शांती सदाकाळ तुमचे सोम्या आसूं. तुझ्या आत्म्यात सगळे आसूं. एकामेकाक मोगान शांती दिवया. तुमची शिरे संसाराचे पापातले आमची काबूल कर. देवाची शिरे संसाराचे पापातले आमची काबूल कर. देवाची शिरे संसाराचे पापातले आमकां शांती दी. पळया ती देवाची शैली संसाराचे पाप काडटा. शैलीच्या जेवणाका पयल्यान ती सुभागी सोम्या ती म्हज्या घरा येवंक म्हाका फावना. तुवें उतर बांदलोय आनी म्हज्या आत्म्याक भलायकी मेळटली. Gesù cuore gloria, Jesus quasi gloria, solidatu Deo, solo magaio, voleam disceri, tu da su तुझे दयावर मागा, होय सोडून सोड नका. पुढे अंधेरी तुका चुका गेली, तुझे दयावर मागा, होय सोडून सोड नका. Jesus paghi moga, sarò avventura, ancora batoli, risai uradani,
나를 보이더라 눈물 쏟아져서 प्रार्थूया. स्वर्गस्वराच्या मोठ्या देण्याने तुझ्या आमकां म्हणले तो थारोनाचो फोड आमकां भोगूंक मेळूं आनी आमी तुका निरंतरी वाखाणूंक पावूं क्रिस्त आमच्या समेवर बे सुरेस्पोर तुमचे सोबे आसूं आनी स्वर्गपदिरात देव बाप आनी पूत आनी पवित्रत्व तुमचेर आशीर्वाद घालूं वचुया क्रिस्ताची शांतीन मोगान तुमकां धाडटा. देवाचे वडकार Shemata Kalidika Yagadazo, F20. संसार सोपोया तुमचे संगती राहावासा संसार सोपोया तुमचे संगती राहावासा आखे पृथ्वी मोचात मोची बोरी कोपो सोग्या मोच्या सांगा मोचे शिरसावडात तुमकां आज्ञा दिल्या दिव्योय वाढूंक घेया संसार सोपोया तुमचे संगती राहा